कपीश्वरी रामराव महाराज की, ज्वालामुखी जगदंबा देवी की, अब संतन की। खरोखर आजेरो, हाव, कार्यक्रम बापू, बापू कार्यक्रम। मिठो दाग चालरो छ। खूप आचो चालरो छ महाराज। नानक्या ई छू, हाव, मोटो ई छू, हाव, दनको सारको सकच। हाव बडा। आ बाल बच्चारो दनको छ, हमारो वकील महाराज रेसगो छ, ओरो कवडाको दनको छ को आजी। हाव। हा? हा, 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 हा। गाना ऐसा गाइए, उसमें मिला सार। हाव। नहीं तो गांडू भड़वे करे डिडार। हाव नी। ओर माई सार रेणु। ओ माई, दुधेर माई सार काई रच? काई महाराज? घी। हाव। साटारो सार रस। हा। जो भजनेर माई, भक्तीर माई सार कसो रेणु? नाम। वा, वा, वा। गोविंद महाराज पेलो प्रथम लगाय नमन। नामच कीर्तन साधन पै सोपे। जळतील पापे जन्मांतरीचे को। जन्मान जन्मेरो पाप कटे सारू फक्त नाम लागच। हाव नी। काय लागच? नाम। सार, सार, सार। विठ्ठला नाम तुझे सार। वा, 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 वा। सगुण म्हणू की निर्गुण, सगुण निर्गुण एकू गोविंदु। हो। आपणेन सारच कळो कोनी। वतेलु येच कोणती हम। बोलका संकुच एक है। हाव। हम एवढी नदी शिर सिंधू कररे छा। हाव नी। संत के, नदी कत छ? कतेशी छ? जेथे शिर सिंधू, तेथे नीळ बिंदू। वा। नीळ बिंदू, तेथे शिर बिंदू। शाबास। शिर सिंधू। ये हमारी याडी हेदे माई कोनी। हो। जे वेदे वाते जको हेदे माई छ। छ, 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 छ। कती पुरावा छेनी, कती परमाण छेनी। काई छे? उचलली जीभ, लावली टाळूला। हाव। कोनी काय? हाव नी। मनेर फेदडी सारी हमारी चादर। हो। गज भरारीच महाराज। देख रे देख। येन आंगड्या धोवा। पहिले। संत के है। हा। धोबिया मेरा मैला छुड़ा दे, धोबिया मेरा मैला छुड़ा दे। धोबिया मेरा मैला छुड़ा दे, धोबिया मेरा मैला छुड़ा दे। गुरुजी मेरा मैला छुड़ा दे, गुरुजी मेरा मैला छुड़ा दे। धोबिया मेरा मैला छुड़ा दे, धोबिया मेरा मैला छुड़ा दे। जलमा जलम की मैली चादर। उजल कर मुझे पहना दे। हो, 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 हो। कतराक जलमेर कपडान मेल भरो छ। हेलो। हाई मेल धोळो एरो कोनी। हा, हा। मेल धोये सारू भक्ती चावच। जरूर चावच। कोनी काय? हावनी। सांभळ। भीमा नायक भक्ती जर न किदे तो। Hello, hello. तप जर न मांडो तो। हाव। हेलो। संत सेवालाल महाराज जन्मेन कोनी आतो। कोनी आवाळ तो। हा? तमने भजन पूजन काई कळेवाळ तो? कळेवाळ तो भजन पूजन। हाई वाजा कत मळेवाळ तो? असो मळतो काय? कोनी मळेवाळ तो महाराज। मन धरावे हाती, मग पूजावे गणपती। शाबास। जते लगू आपणे मने शुद्धीकरण वेनी। हो। खेते माई जते लगू मालिश की वेनी। हो। वते लगू खेते माल पिकेवाळो छेनी। खूब पिके महाराज। शेती पिकीने आधी पाहिजे मालिश की शेतीची। शाबास। भक्ती करण्याआधी पाहिजे जोड वागण्याची। हमार वागणुकीरोच पत्तो छेनी। हाव रे, हाव। माणूस होनाच मुश्किल है। तो साध कहाँ से होय? साध कहाँ से हुआ? हाव रे। साध हुआ तो साहेब हुआ। करणी करे ना कोय। हमार करणी देखतो सारी खेतारी बबोळी बबोळी। हाव। अन जगेन आंबा खरायचा, किमेती आंबा मिळिये रे? कत मळेवाळ छ? आर लोक काटा। हाव। कारण भार फेकच बाळाचा अवगुण। हा बोल। करतानी सद्गुरु सवास लागच। वा, वा, वा। धोबिया मेरा मैला छुड़ा दे, धोबिया मेरा मैला छुड़ा दे। धोबिया मेरा मैला छुड़ा दे, धोबिया मेरा मैला छुड़ा दे। ऐसा धोबी पाट लगाना। धुन जाए मेरा ताना बाना। मेरा मैला छुड़ा दे, धोबिया मेरा मैला छुड़ा दे। हो, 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 हो। ऐसा धोबी पाट लगाना, धुन जाए मेरा ताना बाना। वा रे भाई, वा, वा, वा। बचपणेती मने पर्या जंग कतराक वेरो छ। तांबेर भांडा देखो, तांबेर भांडा। देख। कतराई घसो। हाव। बाई घसघसन मेलतच घरे माई। तरी पण वसेर वसो वे जाव 4-8 दने। पण हारो गार आजी जंगाळ जाव। हाव। पछी जंग खाऊ मन छ। हाव। ई जंगाळणू न करतानी। ओहो हो हो। साधु संत भक्ती लगाय, भक्ती लगाय। भक्ती कस चावच? बस महाराज। संत के, भक्ति भक्ति क्या कहते हैं यारो? भक्ति में तो धोखा है। बिन आचरण की चरित्र गावे। वही भक्ति तो खोखा है। वही घर खोखा है। हाव। आचरणेम काई वाते छेनी। केतु आवच, सवार पंक्तेन देखो नी। ए फलाण्या, हो। बुंदीर ओलडी ला। अरे पाणी ला। ए छोरा, भाजी ला। आणि ई काई कररो छ? काई केवाळो जाणून ओलडी लेणून नवंताळी वाळणू। कमीत कमी जरा खाली तरी बी। उजर वाळो। हो। तो दुसरेन देखेवाळेन लाज छुटच। हा। ओर हाते मार ओलडी खोसनच बुडे मनक्यार। शाबास रे। हमने केतु आज बोल का शंकु खूप छ महाराज। खूप, खूप छ महाराज। हा? हाव। करणी कसाबेर छ। हाव। करन धोबिया मेरा मैला छुड़ा दे, धोबिया मेरा मैला छुड़ा दे। धोबिया मेरा मैला छुड़ा दे, धोबिया मेरा मैला छुड़ा दे। आओ, जानकी साबन प्रेम का पानी। वाह, वाह, वाह। जानकी साबन प्रेम का पानी। धोबिया मेरा मैला छुड़ा दे, धोबिया मेरा मैला छुड़ा दे। हो, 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 हो। कपड़ारो मेल काढे सारू। हाव। हमने kilo kilo, 5-5 kilo soda कोनी पुर्रो। हाव नी। साबने कोनी पुर्री। बरस तुटगे। बरस तुटगे। हाट लावाळो लालांताणी मरगो बोजात। ला। 8 दने माई हाट खलास। ला, उजी ला। पती कोनी पुर्री, सागर्या कोनी पुर्रो। हाव। पछी मेल असो कसो थेपडी छ। कसेक छ वा। मन मुरा के मैदा करो, उसका निकालो तेल। वाह, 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 वाह। बिन बत्ती की चिराग लगाओ, देखो गुरु घर का खेल। शाबाश। गुरु न जानिए, ज्ञान न बूझिए, गई सारी बात। निकला सूरज चले गया, हाओ। आई अंधेरी रात। से अंधेरी रात छ। रात का समय, मजल बड़ा दूर। हाओ। संगत करो संतन की तो तर जाओ भवपुर। वाह, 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 वाह। माया सागरेम तरे सारू नामेर सांगळ लागच। सांगड फांगड गरज, हम तरायन कररे छा। आपोळो छेनी। हाओ। नंदी मुडी माररे छ। भोवरार माई भोवरा वटान वतळे वतळ पतळ करेच। हाओ। माया नंदीचे पाणी सख्या बहुत ओढिते, भलत्या भलत्या पवनारासी उलथुनी पाडिते। आचे आचे ब्रह्मविष्णु महेशे सरीक चले गे। चले गे, चले गे। तमार हमार काई मिशाच। छेनी भडा। हो। हो। नानक्या नानक्या स्पीड पिलार मेटकी। याडी बाप केला। हा। एक नाम खंडू पाड मेले, एक नाम बंडू पाड मेले। हाव नी। ए खंडू। हो। ए बंडू। बंडू। बेटा। हा, हा। हम जसे घळ म चरन आवचा केलागो। हा। हम ते डाय माई केलागो, येतच खाओ पिओ न येतच बेसो केलागो। येतच रो केलागो। अब सांभळ लेणू नी याडी बापेरो। हा। याडी बाप चले घळ म। चले गे नी। खड्यान बड्या काई किदे? काई रा? अब करेसी दुधेवाळेरो घर। हा। अब धैर हांडी भरी भराई रे। भरी भराई। वासेती खंड्या के लाग, जसे जान तरी देखा रे के लागो भार। हा, वास घमघमारोच के लागो। अब खंड्या तूच केरो ती तू चाल बंड्या के लागो। हा। अब दो जण चले गे। चले गे। अब चले गे गोविंद। हा। जानताणी वो धैर हांडी पर उडी मार दिने। हो, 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 हो। उडी मार दिने। माई जानताणी डबक डुबक करेला। एक माई डुबो, दुसरो उचाव। हो। आजी डुबो, उचाव। खंडिया, याडी बाप केते के लागो, बेटा, घणो मत जाए। आतच रेजो। येतच रेजो के लागो। हो। आपण सांभळे कोनी। कोनी सांभळे। अब एरी मरे जा न तेरी मरे जा के लागो। हो। काई करिया के लागो। काई? अब के लागो जीव चलेगो तो हरकत छेनी। छेनी के लागो। पगे हला के लागो, पगे हला। हो। पछ? हा, हा, हा। चारी पगेर झेंडी तयार करना के। हला लाग पगे महाराज। देख। पगे हलाता, हलाता, हलाता। ओ धैर हांडी माई नोणीरो गोळा आवगो। ओन कच सार। शाबास। हम पगे हला रे कोनी। हात हला रे कोनी। हातही हला रे कोनी। हो। देहारी पलगावरी। कतेत मेळेवाळो छ। कोनी काई? हो। धोबिया मेरा मैला छुड़ा दे, धोबिया मेरा मैला छुड़ा दे। धोबिया मेरा मैला छुड़ा दे, धोबिया मेरा मैला छुड़ा दे। ऐसा धोबी डाग मिटाना। परत परत इस कुशल जानो। मेरा मैला छुड़ा दे, धोबिया मेरा मैला छुड़ा दे। लोटा करा फिर गड़े नयाना। बोला। धीरज की उस धूप लगानो। धोबिया मेरा मैला छुड़ा दे, धोबिया मेरा मैला छुड़ा दे। हो, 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 हो। धोबिया, ध्यान की साबन, शाबास। प्रेम का पानी। अरे वाह, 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 वाह। ऐसा निर्मल करो गुरु ज्ञानी। शाबास। हमार मेल जतलगु वेनी, वतलगु हमार मुखे माई काई शब्दाचे आवाज। हमार मुखे माई प्रेमेर वाणी काई आवाज। काई आवाज, हम सरळ सरळ मार जाचा बस। नाही तो काई करा बस। कोनी काई? हो। बोलणार असाल, हो। विनम्र बोला। हो, हो। मोठे होणार असाल तर ज्ञानाने मोठे व्हा। शाबास। थांबणार असाल तर चुकीच्या रस्त्यावर जातानी थांबा। श्रद्धापूर्वक सद्गुरूंना शरण जा, मानवता धर्म पाळा। वा रे वा। भूतदया हीच परमेश्वरी सेवा, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा। संतेर संदेश। हम जागेच कोनी। हो। काई जगेन जगावाळ छा। काई जगावाळ छा महाराज। हा? जागेन कररे छा ढेर। हा मनेर खाळो। हाव, दी चार दनेर जागरे छा, नींद छेनी। कोनी काई काले रातभरो हो। आजी कतरा को जागा। अन आज बी येतन 100 रुपया जांगच काय कोई। एवढी एवढी जावा केरे छा बोरीन। कोनी काई? हो। नींद बी लागत छ। हो। पडेरो टाइम बी वेगो छ। हाव नी भडा। पण तांडेवाळ तोन पडे देनी कोई। बापू। हा, कान कळाशी देख तू तांडे। हाव रे। हाव। बेटेच वो। कसे बेटेच? इंदुर लगावा केरे छा। कारण संत के? हाव, काई लढाई लगावच। मनेन धोये सारू। का तमार पुटा फुटावच। एक माटी तो कच बाबू मार हाते भाटा सर हाते कच। हाव। मग तो ठीक छ बाबू। कोनी काई? हा। कारण तारी साधू संत के। काई रा? मन रे याला मती रता गु चलना। मन रे याला मती रता गु चलना। मन रे याला मती रता गु चलना। मन रे। ए वा भाई, वा भाई, वा भाई। मन रे याला मती रता गु चलना। कांदन वीज पवन ना पाणी। भाई बोल। बिन बादल का झरनो। मन रे याला मती रता गु चलना, मन रे। ए वा भाई, वा भाई। मन रे याला मती रता गु चलना। हो, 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 हो। संत के। काई के? मन रे, आलम तार मनेर फेदडी जर धोयेरी वे। तो। आलम तीर्थेन चाल। चाल, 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 वतच रावच। हजू तीर्थेर पाणी कतेती आयो? हो। कुणसो पाणी छ? पाणी कुणसो छ? हाव रे। हो। गाजन वीज पवनना पाणी रे। बिन बादल का झरना। वा जोडी। नाही ताला खंड ही धरा। उस सरोवर में झुलना। जहाँ नहीं ताल, हो। अखंड ही धारा। वा भाई वा, वा। उस सरोवर में झुलना, मन रे अलम तीर्थ को चलना। चलना। कोनी काई? वा। हम एवढीच कररे छा। कोनी। कोनी काई? वर धोवा केरे छा। कतराई पाणी पाणी किदे? हो। पाणीती तरस जायनी। जायनी, जायनी। तम निस्ता पाणी पाणीच करो। हो। तरस जायनी। जना तम पाणी कन जायो। हो। जना पाणी माई नाकियो। हा, हा, हा। जना तरस जाय। बाटी बाटी करतो भूक जायनी। जायनी महाराज। बाटी ओलडी कन जाणू पड़ी। हातेम लेणू पड़ी। ओलडी हाते है। हो। बाटी हातेम लेणू पड़िये। कोप तोड़न मुंडेम घालणू पड़िये। हा। जना पेट भराय। जना पेट भरावच। हाव, हाव। निस्ता बाटी बाटी करेती पेट भरायनी पेट। अरे रे। मन रे याला माती राता तू चलना। मन रे याला माती राता तू चलना। मन रे याला माती राता तू चलना। मन रे। ए मन रे याला माती राता तू चलना। कबीरा सुन भाई साधु रे। ए बाबा। काहे तू भटकत मरना। ए मना रे, आला माती राजा को चलना, मना रे। बाबा। ए मना रे, आला माती राजा को चलना। हो, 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 हो। संत के मुर्ग नाभि कस्तूरी बैठे। हा, हा। मृग भटकत जंगल जाए। सबके हृदय में राम बैठे। हो, हो, हो। उनको समझे ना कोई। कोई समझे नहीं। देही असता देव, हा, हा। व्यर्थ फिरतो निर्देव। देव ऐसे अंतर्यामी, व्यर्थ फिरे तीर्थग्रामी। शाबास। हमार गणपत महाराजेन सौ अभ्यास। हाव। मोठे मोठे पंडित छे, ज्ञानी छ। छ, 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 छ। उंदून कळच। खरी काय? हाव नी। कत पोळू लागच। हे डाय माई जर असे पाणी माई जर आपण ये तीर्थेर हांगोळी करिया, तो धराय। अरे भाईयो, मेल धरावळो। ओ माईर माचळीर उधार वेजातो। हाव। ओ माईर मगरेर उधार वेजातो। वेजातो, वेजातो। खरी काय? हा। पण कुसो पाणी छ। हाव, देखो। वो पाणीर माई हांगोळी करू लागच, वो पाणी। हा। संत वतावच। वो पाणी संत वतावच। संत वतावच, जना वोत मनेरो मेल धोवच मेल। ई तो वतलगु मनेर खाणो बंदेवाळो छेनी, बंदेवाळो। काई काई खाणो खराऊ रे मनियो मनिया। मनिया बेटा दाबे नी रे काई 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 काई। खाणो खराऊ रे मनियो मनिया। वा वा, वा वा। काई काई खाणो खराऊ रे मनिया। हाव। मनिया तारो पेट धापे। भरायनी। छेळीर माई। हाव। अन मनेर माई ऊच गती छ महाराज। हावनी। छेळीन कतराई तम खेतेर माई खराना हो। तरी पण वाटेन आन पान तोडिये। वाटेन आता आता खारी माई केरी खेते मुंडी घाली। हाव। काई काई आज छेळीर जातरच। हा, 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 हा। मुंडी बचकेशी कधी घाल दे। हावनी। खरी काय? बरे। काई काई खाणो खराऊ रे मानियो मानिया। मानिया बेटा भराय। आहो, पंच विषयरी छतोन गोडी। हो। खरताळी आरोची चारी वडी। हा, हा, हा। तिन्ही ताल गमन करी आये मनिया। तरी तारो पेट भरायनी रे। शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध। हो। ए पंच विषयेमा जर सावध वे जाईस, तो तार जीवनेर उदार होतो, उदार। हा, ए मन रे अलम तीरथ को चलना, ए भजने खुश वेताणी शंकर श्यामा राठोड, दादारो बेटा, वसोज रंजना शंकर राठोड, दादार बोडी। इंदूर सामती 21 रुपया भेटाय, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराजेर आशीर्वाद। शाबास। ज्वालामुखी जगदंबा देवीर आशीर्वाद। हा, हा। करतानी काई रे? पंच विषयती जतलगु सावध व्हानी। हो। शब्द, हमार मुखे मारी शब्द केन टोचेन बोले है, ओर भी दुख। स्पर्श, केन जर हात लगाए। हो। लोक कच बा हात लगाए ती काई वच। काई, काई। लगा लाईटेन लाईनेन हात, शाट मारच। हावनी। रूप। शाट मारच, छोडेनी। आंकीती आंकी भरन देख। मने मागो तो पटक नाकनी तो छोडेनी, जागे खरखर करा नाकच। रूप देख लीधो आंकी। हाओ। मन लगे चिटक जावच। देख। रस खायर जिबेल चोचला। हा, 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 हा। सळोई खाऊं, गुंडियाळो हडका खाऊं। कोनी? हाव रे। हडका खाई ती सेवा भाया पाय काई रे? हाव। हा, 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 हा। जेना जीवात्मा कळगो, सेवा भाया का कोनी खादो? खायर नी पचवनी। हाव नी। हा? का कोनी खादो? रामराव बापू खादो? कोनी। उंदूर शब्द, उंदूर आचरणेम छ। हाव। एखादी तरी उंदूर शब्द एखादी आचरणेम। हम एर छा, हाव। हम ओर छा। अरे संते कन भेद रेनी। रेनी, रेनी। संत मुदाम जगेर उद्धार करे सारू अवतारलच। वाय भाई, वा, वा, वा। काई काई काळो खराव रे मानियो मानिया। मानिया बेटा बाबे। काई काई। हा, हा, हा। खराव रे मानियो मानिया। पाणी हे देखो। घर जावा वाजी भिया माडी मारो देरो। टीव्ही टेप तो सीडी रो चालो रे मानियो। मानिया। ए तारी तारो बेटा भराए दिया रे, काई काई। वा वा। ए कारो कारो रे मानियो, मानिया। मानिया बेटा। भराए रे। खेत पाणी हेटेरो वेगो हो। हाव। घर माडी माळो देरो वेगो। वा, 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 वा। वधी वत कोनी थांबो। देख भडा। खरी काय? हो। खेतेम चालतो खिलारी जोडी। ए बाबा। चाले बार चाल भिया चावतो न माडी। फोन लगाए ना मोबाईल चावरे मानियो मानिया। वा वा। करताणी संतेर पेट धाबे रे। हो। लोक ज्ञानेश्वर महाराज को, मना मागे गेला तो तेथेच मुकला। देख भडा। हरिपाठी शिस्त राविला तोची धन्य। वा। एकच पकड तो वरसरी तरी वागणी। हावनी। पकडणी। कुणसी भक्ती करो, नवविधी भक्ती छ, श्रवण भक्ती करो। वा, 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 वा। हो, पाद सेवन भक्ती करो, आचरण भक्ती करो हो। शाबास। हमने सामळेन के तरी सामळो रो कोनी। हो। कोनी काय? करंताणी टाइम को काय? रेगोच करो ना थोडासा। हो। येको काय? मारे भाव। बोलू जगदंबेरी रे। बोलू सामकी याडी री यार। बेटी मंडळी री मा। जय सेवालाल, जय ईश्वर, जय नाईक। जय सेवालाल।